पोरमोणे येंगोळ्ळा क्रिस्मसाच्या दिसांनी खोशेन दिसातात आमी बापाच्या पुताचो झोल पोरगोट्टांव सगळ्या शारांनी देवाचो पूत मुनिसांव खुशाल काय सगळ्या घरांनी खुशाल बोरीत नातालां दिवं मागतांव आमी बेथलेहेम शारांत गोरवाच्या गोठ्यान जेजू जालो आंकवार मुरेचे कुसव्यान बापान धाडलो जेजू क्रिस्ताक संवसारान फाटकांतले सोडूंक आमच्या ह्या जिवितान बापाक कारका दिवया पुताची शिगोड शिकोया बापुतांनी इस्पिसान एक देव मानुया इगोजेच्या कायद्यान चलोया भक्तांचे बोगसोणे मागोया मुतको स्वर्गा राजान बरो मुळोन मागया संसारान मुनीस जालो मनशा मोदे रावन तो स्वर्गात चडलो देव बापाच्या उजव्या हातान तो बसलो मनशाची जोटी करूंक येतलो संसारांतले थोडे दीस माये मोगान सारुया नातालाची खुशालकाय सगळ्यांक वाटुया जेजूची शिकोण आमच्या काळजांत या गोड दवरुया देवान दिलेले जिवीत